सुणै है? आइए एक बार। आई। हाँ। बैठ जा। कित जा रहे थे आप? मैं भी किसे काम में जा रहा था, खामखा ना जाया, तन्नै बेरा है ना। वा तो बात ठीक सै, फिर सवेरे पहले चले गए और वो भी बिना ए बताए, कम से कम बता कर चले जाया करो। कोई ना, विक्की कित जा रहा है? विक्की भीतर सोवै है। कोई बात ना, उसनै सोण दे। ठीक सै ना विक्की, तबीयत ठीक सै इसकी? हाँ, तबीयत ठीक सै, फिर के बात सै? आज न्यू क्यां तै पूछो? खांसी खुसी हो रही थी काल इसकै, मखा ले ताप बुखार हो गया हो कदे। फिर दवाई दुआ तो ले आए थे आप इसनै? ठीक सै। बात सुण, देख भागवान, विक्की की उम्र भी हो ली है, टाइम भी आ रहा है, पढ़्या लिख्या भी है अर नौकरी भी लाग रहा है। इब इसका रिश्ता लेण की सोच रहा हूँ मैं। रिश्ता? या तो अच्छी बात सै। चलाओ फिर किते रिश्तेदारियां में बात। बात क्या करनी है बावली? वा संग आली छोरी रही, उसे गेल्या ब्याहवांगे। उस छोरी गेल्या? हाँ, हाँ, के कमी है, वा संग है, वो मेरी गेल पढ़्या करता। हाँ, मैं समझ गई, तेरा दोस्त। हाँ। पर एक बात बता श्याणा, जिसकै माँ नै बाप नै, उस छोरी में के संस्कार होंगे? संस्कार आली बात तू करै है? तन्नै पहले या बात कह दी, जिसकै माँ ना, बाप ना, अरे तो वा छोरी के ब्याही कोन्या जागी, तेरे में सै संस्कार? के बात कहण लाग रही है तू? मन्नै इसा के कर दिया? नहीं। घर कोनी बसा रख्या तेरा? फिर और आज तै पहले न्यू बता दे, घर तै बाहर नै कद गई हूँ मैं तेरे? एक तो मंदी बोल, समझ गई ना, ना इसा मारूंगा कान में रह जाओगी रेपटे में, समझ गई? बता दी है, इस घर में वो होगा जो मैं चाहूंगा। श्याणा, फिर भी सोच ले, वा अपणे घर के लायक कोन्या। क्यों, कीड़े पड़ रहे हैं उसमें? अच्छी पढ़ी लिखी रही, चलो ठीक सै, थोड़ी पढ़ रही है, 10 कर रही है, पर कोई बात ना, काल बालक होंगे, उन्नै पढ़ा लिखा लेगी, ट्यूशन पे ना भेजणे पड़ेंगे, तेरा घर संभाल लेगी, तन्नै सहारा हो जाएगा। और तन्नै के चाहिए? अर मन्नै वा संग ती जबान दे राखी थी, मेरी जबान की कोई वैल्यू कोन्या के? तेरी तो जरा सी लागी, मन्नै जबान दे राखी सै। कदे अपणे छोरे के बारे में सोचा है, के चाहवै के नहीं? के बेरा अगला किसे और नै पसंद करता हो। अर पढ़ा लिखा सै छोरा, अनपढ़ कोन्या। काल नै वो पार्टी पुर्टी में जाण लाग गया तो तन्नै तो बेरा ए सै, आजकल पढ़े लिखे बालकां की पार्टी होवै सै, उड़ै गंवारां की तरियां जावैगी वा। डट जा, घणी मत बोलै। तू कितनी पढ़ी लिखी सै, गूठा टेक, नाज तले दबी पड़ी तू। चाहे मेरा कुछ हो रहा हो, लेकिन तेरे गेली चालती सुथरी लागूं सूं मैं। हाँ, मेरी गेल्या चालती सुथरी लागै है तू। देखिए, कड़ै तू और कड़ै मैं, बकवास करने की जरूरत नहीं है। रही बात छोरे की, मैं अच्छी तरियां जाणूं मेरे छोरे नै। मेरी बात नै वो मोड़ै कोन्या, मेरे तै ऊपर तै होकै वो जावै कोन्या। मन्नै जो बात कह दी उसनै वो मानेगा। तू बीच में अपनी टांग ना अड़ाइए, नहीं तो तेरे मारूंगा मैं झाड़ झाड़ के। इस बात का मन्नै अच्छी तरियां बेरा सै कि वो बात नै मोड़ै कोन्या, तो इसका मतलब न्यू कोनी कि तू छोरे नै दबा देगा। अपणी बात छोरे पे थोपण तै पहले ना उसकी राय ले ले, और जब वो मान भी गया ना तो मैं नहीं मानूं, एक तै लेकर लाख तक। अनपढ़ गंवार किते की। घणी मत बोलै, तेरे ती 1 घंटे का समझावण लाग रहा हूँ, चुप्पी खींच जा। ये जबान नै पेट में गेर ले, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ गई? देख्या, मन्नै जिस चीज का डर था ना, वो ही होग्या। उस छोरी नै घर में पैर धरया कोनी, उसतै पहले मेरे पर हाथ ठाण लाग गया। जब वा छोरी घर में आगी तो कति नाश होगा। इब तो उसकी बातें चल रही थी, बस बेरा पाट लिया, वा अपशकुनी भी सै। सत्यानाशण, मेरे घर का नाश तो उसे दिन हो लिया था जिस दिन मैं तन्नै ब्याह के ल्याया था। जब मन्नै बेरा होता तू इतनी चंभो चाली सै, अर तै मैं तेरी गेल्या कति रिश्ता नहीं जोड़ूं है। ए बेशरम किते की, औरत होकर तू एक कन्या जात की नहीं हो सकती। तन्नै न्यू बेरा रहा उसके माँ बाप कोन्या, उसनै कुण संभालेगा? अरे कम से कम यो एक धर्म का काम तो कर ले। सदा खा खा के नाज के तले तन्नै अपना दिमाग दाब लिया। सारी दुनिया का ठेका तन्नै ठा रख्या सै के? चुप! फालतू बोलण लाग रही। तेरे तो बैठना ही नहीं चाहिए था मन्नै। चली जा। गलती कर दी मन्नै। अरे अपने घर नै चली जा, कोन्या जरूरत तेरी। बदकार, बदमाश, बेकार, बेहया, बेशरम, भूंडी शक्ल की घटिया लुगाई। अरे घर में वो होगा, बता दिया, जो मैं चाहूँ। बर्बाद, सत्यानाश। माँ, माँ, क्या हो गया? के हुआ था? तेरे बाबू नै मारे मेरे सवेरे पहले। बाबू नै मारे हैं? हाँ। क्यों, के बात होगी? न्यू बता, उसकी जबान के ऊपर मैं तेरी जिंदगी बर्बाद कर दूं के? किसकी जबान के ऊपर, क्या हो गया? वो कौन था के आवाज में? उसी छोरी गेली तेरा ब्याह करण की कहवै सै तेरा बाबू। मेरा ब्याह क्यों करेगा उसके गेले? वाए मैं समझाऊं थी उससे कि जिनके माँ बाप कोनी, उन छोरियां में के संस्कार होंगे? अरे संस्कार ना फूकण माँ, वो तो अनपढ़ सै, के करूंगा मैं उसका? न्यू कहता 10वीं पास है, मेरे छोरे के लिए बढ़िया लागेगी चालती होड़ी। हाँ, हो ली 10वीं पास, शकल की ना सूरत की। उन्नै खाण नै रोटी कोनी ढंग तै, उन्नै ल्याके धर दूं रे मैं। बस इसे बात के ऊपर लड़ाई करके गया है। न्यू बोला वो आवेगी तो वा ए आवेगी, ना कोई छोरी कोनी आवे। तो मेरे तै क्यों ना कही या बात भाई, मेरे स्यामी कहनी थी बाबू ने, मैं खुद ही नाट दूंगा। तो नाट जाइए ने, मैं भी नहीं चाहती कि वा छोरी आवे इस घर में। मैं तो नू चाहूँ सूं, कोई पढ़ी लिखी सुथरी सी छोरी आवे, जो मेरे इससे मारी पढ़ाया लिखाया था ना, इससे मारी पैसे लगाए थे कि जा बेटा कॉलेज में, अनपढ़ ल्या दूंगा तेरे। या बात तेरे बाबू को समझ में तो कोनी आती, उसनै कौन समझावे? तो फिर इसमें मारने की क्या बात थी, हाथ ठाणे की क्या बात थी? आराम तै कह देता या बात। आराम तै बात तो कोनी करता ना अगला। तो डटा तेरे पे भी तो कोनी जा ना माँ, तै भी किम किम बोली होगी। बस सारी कमी तो मन्ने मेरे में नजर आवे सै। बढ़िया बेटा, बढ़िया। ले अपने बाप की मेर। माँ, इसमें मेर लेने की के बात सै? मतलब जो बात सच है वा बताई है। आपस में एक दूसरा का लठ बजाओ, मेरे तै बीच में ले लेते, मेरे तै बात कर लेंदे। तेरा बाप तो ना अच्छी तरह तेरे ऊपर मुंह धोए बैठा सै कि मेरे बेटे मेरे संस्कार सै, मेरे तै ऊपर होकर जा ही नहीं सकता, मेरी बात मानने का बस। माँ, सारी बात मान लूंगा और सही कहा बाबू, लेकिन या बात कोनी मानूं, कोए पाणी की बोतल कोनी कि ले 20 रुपये दिए, नई बोतल मिल जाएगी। मेरी लुगाई बन के आ गया, सारी जिंदगी गैल रहेगी। या बात तो मैं समझाऊं तेरे बाबू ने। और वा नू कहै ना, 10वीं पास है, वा भी ना पढ़ रही। मन्ने तो बेरा वा अनपढ़ है, वो तो ब्याह कराने खातर कहंदा होगा बाबू कि ब्याह हो जाए एक बार इसका किसे ढाल। भाई देख, तेरे बाबू की बातां में ना आइए, बता दी सै, पढ़ी लिखी संस्कारी बहू ल्याऊंगी, जो तेरे धोरै बैठी भी सुथरी लागे। माँ, मन्ने भी चिंता इस बात की, ठीक है? अरे खड़ी हो ले, नींद तै इस ढाल उठाया तने, जणू कुंभकर्ण ठाया हो। आकर रोण लागी, किते हाथी नाचैं, किते कुत्त्यां ने भुकवावै, किते। जा ल्या दे किमे चा चू। ओम नमः शिवाय। बंद क्यों कर दिया बापू? अरे, यो के चक्कर सै? क्या हो गया? तने बेरा कोन्या भाई, मन्ने बताई थी ना तेरे ती तड़के। आज वो आण लाग रहे हैं तने देखण। अर तू कुण से भेष में हांडै है यो? अरे कोई ढंग के लत्ते कपड़े पहन ले मेरे यार। आण के म्हां सैं वे, फोन भी आ लिया उनका, न्यू बोले आधे घंटे भीतर आ लिए। मैं बेरा क्यां खातर आया था, मैं इस मारे कोनी आया था बाबू कि कोई आओगा मन्ने देखण और चीज होगी। मैं नू आया हूँ, दोपहर हो रही है, घर ने जाकर आराम कर लो, खेत में मैं जाऊँ। और फिर तू सांझ ती खेत में रहेगा? मैं खेत में रहूंगा बाबू। और वो मन्ने देख के चले जाएंगे। वा थारी मर्जी है। बकवाद करने की जरूरत नहीं है बेटा। बकवाद के करनी होती बाबू इसमें? अरे मन्ने माँ तै कह भी दी थी कि बाबू ने कह दियो, थारे तै कही कोनी के माँ ने? कोनी करूँ मैं यो ब्याह बाबू। कोनी करूँ? अरे तेरी इस बात का कहने का मतलब के है? हाँ भाई, इसका मतलब तेरे बाप की जबान का कोई धन नहीं। इसका मतलब तने मैं जिंदे जी मरया मान लिया रे। बाबू, इसी बात तो मन्ने कही कोनी। थारी आज तक कोई बात टाली है मन्ने? थारे खातर तो मैं मेरी जान देण ने तैयार हूँ, पर बाबू, यो मेरी जिंदगी का फैसला है। नू कोनी बाबू, किसे भी ऐरा गैरा नत्थूखैरा गैल ब्याह करके बैठ जाऊंगा। ठीक सै बेटा, आज मन्ने बेरा पट गया। तेरे कांधे मेरे कांधा तै ऊंचे जा लिए ना, इब मेरा के कोई अधिकार रह गया तेरे ऊपर। अरे, तेरी जिंदगी का फैसला, यो मेरी जिंदगी और मौत का फैसला सै। आज तने मेरे मुंह के ऊपर या बात टाल दी कि बाबू तेरी जबान का कोई धन कोन्या। अरे वो रे तेरा चाचा, वो हवा सिंह, मेरा हाथ में हाथ लेके जिसने मेरे ते वचन भरवाया था, मन्ने भी एक दिन ऊपर जाना सै। ऊपर जाके मालिक ते मिलके मैं क्यूकर आँख मिलाऊंगा और के बताऊंगा उसने? अक मैं वचन नहीं निभा पाया, के जीना है, इससे बढ़िया जाके मैं कुएं में कूद के अपनी जान दे दूं रे। बाबू, के बोलण लाग रहे हो तुम? और के बोलूं? अरे तेरी माँ तै इतनी कही मन्ने, इतनी समझाई, वाड़ मोड़ किते की नहीं मानी। मन्ने न्यू कही, मेरा छोरा, मेरा गुरूर और मेरा घमंड सै, मेरी बात ने वो मानेगा, मेरे फैसले के ऊपर तो कदी नहीं होके जागा। और आज तने या बात कह के मैं तोड़ दिया, मेरी रीढ़ की हड्डी तोड़ दी भाई। मैं मान सकूं बाबू, तुम सही कहो, तुमने वादा कर रखा है, पर बाबू नू तो देखो, मेरी भी तो जिंदगी है बाबू। बेटा, एक बात बता, माणस ने के चाह्या करे? अरे मैं के तेरी माँ ने अनपढ़ ने नहीं ब्याह के ल्याया था? अरे मेरा बेटा, कमावण ने तू बतेरा, कमावण ने मैं बतेरा। अरे हमने कौन सा बहुआं की कमाई खाणी है? कमाने की तो बात ए कोनी बाबू, तुम क्यों उल्टी बात करने लग रहे हो? बेटा, तू संस्कार देख। अरे संस्कार, कम से कम तू अपने बाप की जबान तो देख यार। बेटा, आज तक है ना, बनवारी की जबान के ऊपर बात नहीं आई थी, लेकिन अगर जो यो रिश्ता नहीं होया ना बेटा, जीते जी मरण का मैं अपनी आंखें तै आंख नहीं मिला पाऊंगा, फिर मेरा के जीना रह जाएगा मेरा बेटा। तेरे ऊपर मन्ने भरोसा सै, तू मन्ने इस धर्म संकट तै काढ सके। मैं झूठ नहीं बोलता बेटा, मैं अपनी सूं खा के कहूँ सूं, जै मन्ने तेरे चाचा हवा सिंह ती वचन नहीं भर रखा होता ना मेरा बेटा, मैं तेरी मर्जी के खिलाफ कदी ब्याह नहीं होने दूं यो। पर लेकिन इब तू मेरे वचन मेरे वचनां नै राखण खातर बेटा, देख, तेरे आगे देख, तेरे पां तै पकड़ लूं रे मैं। के करो बाबू, मन्नै पाप में घालण लाग रहे हो तुम। तो बेटा और मैं के करूं? एक तू तो मेरी आखिरी उम्मीद सै, जिस तै मैं हाथ जोड़ सकूं, पां पकड़ के मना सकूं सूं। तेरी माँ रांड सै, वा तो कती कोन्या मानै, वा तो न्यू कह देगी मैं मर जांगी। पर लेकिन बेटा तू उसनै भी समझा सकै है, तू मेरी भी लाज बचा सकै है। हाँ, इतना जरूर सै बेटा, जीवन में ना कदे वा बहू आए पाछै तेरे जीवन में कदे भी कोई अंधकार नहीं आवैगा। मन्नै बेरा वो बहुत सुपात्र संस्कारी सै, सिर्फ पढ़ी लिखी कोन्या भाई, उसके लिए तू मन्नै माफ कर दे। पर इस रिश्ते खातर हाँ कर दे मेरा बेटा, इस रिश्ते खातर हाँ कर दे, मेरी खातर। बाबू, तम जो कहो ना, मैं वो ही कर लूंगा। जठै कहोगे, उठै ब्याह कर लूंगा। लेकिन बाबू, आज के बाद अगर तमने मेरे आगै हाथ जोड़े या ये पैर पर पकड़ने वाली हरकत करी, तो तम मेरा मरा मुंह देखोगे। ना बेटा, कोन्या। मन्नै तेरे तै याए उम्मीद थी, याए उम्मीद थी। जाओ तम आओ, वो करिए देखे तम क्या सारा काम। बेटा, वो सारा काम मन्नै कर दिया। अरे, तू एक काम कर, तू मेरी गेल चाल तावळा, देख वो आण आळे हैं कती 15-20 मिनट में। नहा धो के तैयार हो ले बेटा, तेरा भगवान भला करे। उंगली पकड़ के जिसने चलना तुझे सिखाया। ये के सै यो, फोन भी बदलना पड़ेगा। माँ, लो नींबू पाणी बनाया है। मन्नै कही थी, तेरे तै कही किसने थी मेरे खातर नींबू पाणी बनाने की? घणी नै अगाऊ चालण की कोशिश ना करे, तन्नै अच्छी तरियां बेरा सै, मन्नै तू फुट्टी आँख नहीं भाती। माँ, गर्मी हो रही थी, मैंने तो जा करके नींबू पानी बना दिया था। इसमें मतलब के गलत काम कर दिया मैंने? गलती तन्नै या करी सै, मेरे छोरे के ब्याही आगी तू। मर जा नहीं, इसतै बढ़िया तेरा कट्टा कलेश है। माँ, न्यू क्यां तै कहण लाग रही है, मैं के जबरदस्ती आई हूँ? रिश्ता लेके गए थे तम। लेके कोन्या गए, वो तेरा बाप मर गया ना, उसकी वजह तै ब्याह के ल्याणी पड़गी तू। एक मेरा खसम सै ना, उसने जबान दी थी। तो फिर मेरे में कमी के है? तुम इस तरीके तै क्यां तै प्रताड़ित तेरे में सारी ए कमी कमी सै। एक तो तू अनपढ़, गंवार। कोई ना माँ, गलती होगी मेरे पे। गलती होगी मेरे तै, चली जा इबी भी, टाइम पड़या सै। मैं तो मेरे छोरे नै दोबारा ब्याह लूंगी। माँ, मैं कित चली जाऊं? किसी बात कहण लाग रही सै? क्यों, पहले कोनी रह्या करती अपने घर नै, या वो भी कोनी थारे? माँ, फिर इब मैं तो ब्याह करके आ गई री, मैं घरां जाके बैठूंगी तो किसके सहारे बैठूंगी? या बात भी हमें बतावै के, तू किसके सहारे रहवेगी? सौ ठिकाणे सैं थारे बरगियां के, जिसतै म्हारे घर नै भाज के आगी, नुए चली जा किसे और के। माँ, किसी बात कहण लाग रही सै? पढ़ी लिखी मैं बेशक तै कोन्या, पर संस्कार तो है। ब्याह तो एक कब होया करे। फिर वो एक के बार भी मेरे छोरे के लिख्या था के, किसे और गेली कर लेती, नंगे पूछे घरां की, किमे ल्याई ना बात नै। तू अड़ै तै चली जा, घणी मीठी मीठी बातां के लपोसड़े ना तारे, मर जा मेरी आंखां के आगै तै। बेशरम किते की, किमे ल्याई ना किमे और नै, आके नै मेरे मुंह और लागै सै। जीणा हराम कर राख्या इसने मेरा। यार देख मनीषा, जो बात है ना, वा मन्नै तेरे तै बता दी। अर इब इस बात पर चाहवै, तेरा मन करै उतनी बहस कर सकै, अर जै चाहवै तो शांति राख सकै। शांति क्यूकर राखूं? जो मैंने सपने सोचे थे, वे सारे धरे के धरे रह गए। धरे के धरे क्यों रह गए यार? मैं नू थोड़ी कहूँ कि मैं तेरे तै ब्याह कोनी करूँ, या फिर मैं नू कहूँ कि मैं तन्नै छोड़ दूंगा। वे चीज तो है ही कोनी यार। तो मैं के करूं? मेरे घर के भी तो मेरा रिश्ता देखण लाग रहे हैं, मैं उननै के जवाब दूं? अर जो किमे करना है ना, जल्दी कर ले, इतना टाइम ना है मेरे धोरै। यार एक बात बता मनीषा, इब मैं हथेली पर शीशम हरी कित तक कर दूं? अरे सही वक्त का इंतजार करूं मैं, सही टाइम आओगा ना, सब किमे हो जाएगा। अर तू न्यू सोचै ना मेरी लुगाई है, वा नाम नाम की लुगाई सै, जितना जल्दी हो सकै ना, उन्नै इतना परेशान कर दूंगा, वा खुद घर छोड़ के भाग जाएगी। अर फिर मैं तेरे गैल ब्याह करना है यार। वा ना जा, दिखे उसके ढंग। किसी बात करे यार, ना जा, जब राखणी ए कोनी, जावै कोनी की यार। थारा कहण तै ना जा वा, समझ गए? अगली सात फेरे लेकर आ रही है। तो तू के कहना चाहवै है? पीछा छुड़ाना चाहवै के मेरे तै, या और कोई पसंद कर लिया? आपकी तो आदत हो रही है, छोटी सी बात पाई नी अर सारी गलती मेरे ऊपर गेर देगा, खुद की देखा कोनी। तो और के करूँ तो? तेरे समझ में तो आती कोनी। तेरे गैल तो वो ही काम हो रहा है, भैंस के आगै बीन बजाए जाओ, सुनेगी कोनी। ये भैंस समझ लियो मन्नै, है ना? यार भैंस की बात कोनी, मेरी बात सुन, मन्नै एक महीना का टाइम दे दे, एक महीना में सारा काम सही हो जाएगा अर तू मेरे घर नै बैठी पावैगी मांग में सिंदूर घाल के, ठीक सै? पक्का? ना, पांच चार और हैं, वे लेके आऊंगा पक्का। थोड़ी ठंडी रहा करे, सारे दिन गर्म हो ही रहे। ठा इस बैग ने, चल। तन्ने तो बस ठंडा ही जा, कुल्फी खुआ के लाऊंगा जब मानेगी। सुनो। आपके गेला मेरा ब्याह जबरदस्ती हो रहा है? क्या हो गया? होवे तो के था, मतलब आप राजी ना थे इस ब्याह ते? के बात सै, बात बोल ने। माँ ते नींबू पाणी बणा के देण गई थी, इतनी भुंडी उल्टी सीधी सुणा दी। तू नांगे बूचे घरां की सै, जबरदस्ती म्हारे घरां भाज के आगी, तू चली जा आड़े ते, तू मर जा आड़े ते। फिर? मेरी के गलती है फिर? गलती या है, बिना पूछे देण गई, पूछ लेती पहले। नींबू पाणी गर्मी में तो, किमे गलत बात कर दी मैंने? अरे गलत बात क्या होती है? आदमी ने जरूरत हो ना भी हो, अगली कौन जी करता हो, चाय पीने का जी करता हो, कॉफी पीने का जी करता हो, पानी पीने का जी करता हो, सिंपल। फिर? तो फिर सीधा मना कर देती, एक बेटी ना चाहिए, इतनी सुनाण की किसने कही थी? तो हरकत इसी होगी तेरी, ढंग की हरकत करया करे तो ना सुनावे, क्यों करे इसे कर्म? मतलब इसा के कर्म कर दिया, तम भी मेरे ते कहण लाग गए। देख, मेरे गैल माथा तो मारे ना यार, ठीक सै? जब अगली ने पसंद कोनी ना, वा चीज ना करया कर बस। इनमें पसंद ना पसंद की कौन सी बात होगी, तम बताओ। मतलब मन्ने इसा के कर्म कर दिया जो सारी हाण मेरे पाछे पड़ी रहे? कर्म यो है, देख मेरी बात सुन, ना तो मैं ब्याह करना चाहूँ था तेरे ते, ठीक सै, ना मेरी माँ ने पसंद थी तू। तो जो मेरा बाप का करया होड़ा वादा था, सिर्फ वो निभाया हमने। अर यो जो तू न्यू सोचे ना, शौक में ब्याह है तेरे गैल, शौक में कोनी होया यो, यो एक समझौता है मेरा जिंदगी के गैल। फिर थारे समझौते के चक्कर में मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी? तुम मना भी तो कर सको थे ना। इसी के मजबूरी थी जो तुमने बाबू की बात मानकर ब्याह करना पड़ गया? तेरे तै बता दी ना एक बार, बार बार गाना ना गा। सिर्फ मेरा बाबू की इज्जत रखण खातर मन्ने यो ब्याह करया है, ना तो मन्ने तेरे गैल ब्याह करना था, ना मन्ने तू पसंद थी, समझ गई? फिर यो तो किमे ना ब्याह होया, ये मैं घुट घुट के जीऊं। भाग जा, चल, लिकड़ जा इस घर ते। के चली जाऊं? तो फिर? बढ़िया ढाल बेरा मेरे कुछ कोनी आगे पाछे। अरे कोनी तो पड़ी रह आराम ते, खाए जा अर पड़ी रह, कोई किमे कहे तने? न्यू थोड़ी ना होया करे। मैं सुथरा ढाल ते सारा काम करण लाग रही घर का, सबकी इज्जत करण लाग रही। और के चाह्या करे एक बहू में? तो इज्जत करे तो कर ले, इज्जत तरवाओगी उसे अपनी। या जद्दे स्वाद आओगा तने, किमे दो चार खाओगी जब मानेगी? जब मैं आराम ते समझाण लाग रहा तने, हिंदी में समझाण लाग रहा हूँ, अंग्रेजी तेरे समझ में कोनी आवे इस मारी। अपना काम ते काम रख्या कर, और आके बैठ जा बराबर में, या महारानी बन रही है अपने आप में। न्यू कोनी बेरा की एक में पूणी आओगी बाहर नाका में गए, बनी हांडे हीरोइन। हे राम, तो कितनी गर्मी बरसावेगा। एक काम कर, अंगारे धर दे, हम तो उन पे बैठ जावांगे। नाश कर रख्या कती गर्मी का, तो चाला पाट रहा सै भुंडी ढाल। कोमल, न्यू क्यूकर बैठी है बाहर? आ जा बेबे अनीता, और ठीक सै के? जमा ठीक बाणे। ए बेबे, बाहर तो न्यू बैठी सूं, लाइट सै कोन्या, ये थोड़ी बहुत सीळी बाळ लाग जाएगी, गात ने सांस आ जाएगा, ना तो बेबे कती जी घबरावै था भुंडी ढाल। ए तू रहण दे, तेरे काम करण आली आगी है, काम करणा न धाम करणा, आराम तो वा ए लावैगी तू आड़े। हाँ बेबे, मार ले बात, टैम सै तेरा। टेम तो तेरा था, बात तो तू मारया करदी। इसी ले आऊंगी, इसे ठाडे घर की ले आऊंगी, पढ़ी लिखी ले आऊंगी, नौकरी आली ले आऊंगी, ले आई होगी नंगड़, किम्मी कोन ले आई तेरे। सब तो ठाडी होया करदी इन लुगाइयां में तू, अर इब सब तो तले गई। बेबे, वक्त वक्त की बात सै, और हो ही जाया करे। इसके बाप ने कर दिया सारा काम, ना तो तने बेरा सै ने, मेरे कितने ऊंचे ख्वाब थे, सारे माटी में रला दिए। अच्छा, ये तू इतनी घबरा क्यों रही है? इतनी घबराण की बात कोन्या, तने मैं बताऊंगी के करणा है, सारे काम ठीक हो जाएंगे। ए बेबे अनीता, मैं तो इतने बोल्ली ताने मारे सूं, इतनी जली कटी सुनाऊं हूं उसने, पर शेर की बच्ची का असर नहीं होंदा किमे भी। बेरा नी कितना मोटा खालड़ा ले रही सै इसा। ये जो बातां ते ना माने ने, वा लातां ते अर हाथां ते मान्या करे। उसका दो उठती का मारया कर, दो बैठती का मारया कर। भूखे घरां की आई थी, भरया भराया घर पा गया। ईब ना मानती ना वा न्यू, बातां ते ना मानण आली। बात तो सही कह सै बेबे, मन्ने सारी ढाल के बाणे बजा लिए, पर इब जो तू कहवै है ना, वा करणा पड़ेगा मन्ने। न्यू ही मानेगी वा। फिर बैठ जा ना, चाय ना, मैं तो जाऊं हूँ, काम पड़या सारा, मैं तो तन्ने देखण आई थी, किस ढाल बैठी है अड़े। ए बेबे, थारे बरगियां का सहारा सै मन्ने, जो थम आ जाओ टाइम पे। पर बात तो ठीक बता गई है मन्ने अनीता, इसने इब ल्यूंगी गोडियां तले, जब मानेगी या। इसने के जीण दूंगी मैं घर में। चावल बेरा ना कौन से डिब्बे में धर दिए माँ ने, देखते ए कोन्या, और तो किते ना धर दिए। के करण लाग रही है? माँ, थारे धोरै आऊं थी, वो चावलां का डब्बा ना पाया। के करेगी चावलां का? माँ, भूख लाग रही थी ना। छिके सै के ना छिके सै? सवेरे टिक्कड़ पाथे थे, सारे टिक्कड़ खागी, इतना चावल भी चाहिए। क्यों? और किमे खुआऊं, हैं? खुआऊं के कुछ और? भूख लाग रही थी। वो कितना चलेगी? तेरा भीतरला भरण में ना आवे। बेरा नी किस मनहूस घड़ी में पैदा हुई थी तू। बेशरम किते की, तेरे बाप ने खागी तू। मम्मी, इसमें मेरी के? मन्ने तेरे कही ने, बोले ना। सिर्फ आग लगा, लिकड़ जा, किते मर जा किते जाके ना तू। चली जा, चली क्यां कोनी जांदी? के बात है, कह ली करते, तेरे समझ में कोनी आ रही के? हैं? बोले, जी तो ऐसा करे, कर के चिमटा गरम, और तब मैं लगा दूं। और तो लिकड़ जा। अगर अपनी भलाई चाहती हो ना, यार ना दिखे मन्ने तू। मारे क्यों माँ? मैं भी तो किसी की बेटी हूँ। इतना अत्याचार क्यों? मेरी गलती के है? एक पेट भरण ते तो चावल बनाऊं थी, और मैंने के कर दिया? तेरा पेट क्यां तै भराई में कोनी आ रहा? एक काम कर, म्हारे बूढ़ के मार ले, और फिर भी ना भरे ने, इन दीवारां ने खा जाइए। मन्ने 70 बार समझाना क्या तेरे ते, मेरी आंखां के सामने ना आया कर, तू और चली जा, ना मतलब मार दूं, देख ले। इसने छप्पन ढाल के भोग चाहिए लगाण खातर, बेशरम लुगाई, सारे घर का नाश करके धर दिया। बेरा नी किस मनहूस घड़ी में आके मेरे घर में पड़ी थी। राम ने सारे उल्टे म्हारे लिख राखे सै। बेरा नी किस मनहूस घड़ी में आके म्हारे घर में बड़ी थी। निर्भाग किते की, मेरा छोरा ही बीमार कर दिया। बस माँ। के सब ने लेके मरेगी। बेटा, बेटी, बैठ, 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 बैठ। तू इसने संभाल, इसका पट्टी वट्टी लाए जा। देख, नरमाया नहीं बेटा। किससे नरमा जगायो? डट जा तू। या सै ना नाश करणी, डट जा। सांपण सी। चुप हो जा, मैं कहूँ, मत ना, नाश की जड़ सै तू, डट जा, मत ना बोले। मैं नाश की जड़ सूं? या बैठी निर्भाग। डट जा घणी, मत बोले। एक बार टाइम देख लिया कर, के ज्ञान है छोरे का। डॉक्टर आण लाग रहा सै, इब के आया हूँ, दो पेशेंट रह रहे थे, इब आया, 10 मिनट में बेटा हो जाएगा ठीक है। जो मेरे छोरे किमे हो गया ना, तो ध्यान रख लिए, जिंदा मैं भी नहीं छोड़ा करती तने। तू डट जा, मेरे बाप। जिंदा ना जलाऊंगी तने मैं। घणी मत बोलो, छोरे के माथे की नस चप चप करण लाग रही है, इसके माथे की नस पाट के मरवाओगी इसका। डट जा, आराम है। मेरे छोरे कारण तो मैं बोलण लाग रही सूं। इसने मेरे छोरे का नाश करके धर दिया। हो जाएगा बेटा, ठीक हो जाएगा। तेरा छोरा, तेरा ही तेरा छोरा सै, इसका कुछ कोन्या कुछ कोन्या लागता इसका। घणी मत बोले, घणी मत बोले तू। मनहूस तू खड़ी हो ले, मेरे छोरे तोड़ता है। नाश करणी तू। बैठी रे बेटी, या तै न्यू अंदर भाग रहा, कदे तेरे तै लाग ते नहीं बोली, शर्म नहीं आती तने? देखिए बेटा विक्की। टाडा लागे सही। बुला ले डॉक्टर ने, कड़े से मर गया वो। डॉक्टर आ जाएगा, डट जा, इतना तू इलाज कर देगी सारे का, इतना वो आ लेगा, इतना तू कर देगी। तू बस इसने मेरी आंखां आगे दूर कर दे, मेरा छोरा अपना आप ठीक हो जाएगा। इसने तो यार ऊं भी पसंद कोनी करता यो। और या देख, सिराणे बड़ी बैठी सै पटमा। मत ना बोले, डट जा, देख हो जाएगा। कोई बात ना बाबू, कहण दे मेरी माँ ने, टेम सै मेरी माँ का कहण का। हाँ, हाँ, बन जा सूधी। तने अपने ससुरे का सही कान पर राखे सै। तू डट जा, मत बोले। बस ना बाबू, मेरे ताण क्यों लड़ाई मचाओ सो? सब तेरी वजह तै होण लाग रहा, सब तेरी वजह तै। डट जाइए, तो है। बाबू डट जा ने। बात की फालतू बोलण लाग रही। न्यू नहीं देखती छोरे की गेला के बात है। की रे? ठीक हो जा बेटा तू। हो जाएगा बेटा, ठीक हो जाएगा। और तू चाल, एक काम कर, खड़ी हो, खड़ी हो। ना, मैं मेरे छोरे धोरै कित्ते कोन जाऊं। अच्छा बेटी, मैं तो ऊपर, तू एक काम कर, वो एक काढ़ा बना दे, जा, जा, मैंने बताई थी कल तेरी। तू किमे ना बनाइए मेरे छोरे खातर, कदे सो जहर घोलते ने। तेरी वजह तै तो बीमार हो गया यो। जा रे, छोरा क्यूकर कांपण लाग रहा सै। मत ना तेरे इस ताप ने डाक ले, मना हाथ रहा यो। घर ढह जाएगा, छात पड़ जाएगी, ये पड़ जाएगी। जद ए कहूं सूं डॉक्टर ने बुला ले, इसने अस्पताल में ले चल। तो वो डॉक्टर आने लग रहा है, वो डॉक्टर तेरी माँ का लोग सै के घंटे आ जाएगा, उसने और भी तो भतेरे मरीज देख रहे हो सै। बेवकूफ किते की, बेहूदी किते की। सही बोलण लाग रहा है, कति सही बोलण लाग रहा है। मन्ने बेरा सै, इस बहू ने बढ़िया तरीके तै पट्टी पढ़ा रखी तेरे तै। ठीक सै, ठीक सै, चुप हो जा बाबा, हाथ जोड़, डट जा। मैं तो चुप ए सूं। नहीं छोरे, कानां बाजण लाग रही है बात है। विक्की बेटा, ठीक हो जा तू। हे मेरी माता रानी, मेरे छोरे ने ठीक कर दे। मैं तेरे आगे प्रसाद चढ़ाऊंगी। देख, मन्ने तो मेरी जिंदगी की सारी सच्चाई बता दी तेरे ते कि मेरी लाइफ में तेरे सिवाय ना तो कोई थी, ना कोई है और ना कोई आवेगी। ये तेरी ओर बता दे तू। किसी बात करो हो? आपने मेरे पे विश्वास कोनी के? मेरी लाइफ में आप थे, आप हो और आप ही रहोगे। पागल, विश्वास तो खुद से भी ज्यादा है। बस फिर, पूछने की जरूरत ना पड़नी चाहिए। तो इब नू बता, आगे के प्लान है? प्लान? शादी की बात कर ल्यूं घरां? हाँ, क्यों ना, पर मैं नू सोचूं थी, इब आपां स्टैंड ले लेते, कोई जॉब वगैरह हो जाती। जॉब मेरी तो लाग रही है, तन्ने जरूरत के है जॉब की? शादी के बाद तू अपना हाउस वाइफ बन के रहिए। ना, ऐसा मन्ने पसंद कोनी। मैं नू सोचूं हूँ कि मैं भी, मतलब, इंडिपेंडेंट हो जाऊँ, आपके ऊपर डिपेंड ना रहूँ। जो मेरा है वो सब कुछ तेरा ही तो है। हाँ, यो तो मन्ने बेरा है, जो आपका है वो मेरा है। तो बस फिर चिंता किस बात की है, मैं रह्या जब। ना, चिंता मन्ने क्यां ही बात की कोनी, क्योंकि आप मेरे गेली जो हो। बिल्कुल। अब यहीं बैठे रहोगे, कुछ खिलाण भी चलोगे? के खाओगी, बोल? बस। तो कै बार समझा राखी है, तू भीतर ना बड़्या कर, हैं? क्या खातर बड़ी थी तू भीतर? फिर बनाण खाण लागी ना तू। ना राखी है, सवेरे एक टाइम रोटी बन जा, दोबारा ना बनाया कर। अर फिर लाग रही सै। के बात? मैं के बना बनाऊं थी माँ, मैं तो सफाई करण लाग रही थी। सफाई करे थी? चल, तू भीतर खड़ी हो ना। मन्ने तो कै बार कह राख्या सै, रे कुआ जो टोह ले तू, बेशक मन को हो, तू अपना आप तो कोनी मरे, मन्ने तू मारनी पड़ेगी, समझ में? माँ, के करण लाग रही हो? के करूँ, सही करूँ हूँ। पागल हो रही है किते? मैं पागल हो रही सूं या तू पागल हो रहा सै? इसकी मेर में बोलण लाग रहा सै, इसकी में। सही बोलण लाग रहा हूँ माँ मैं। आज तक जिसके खातर मन्ने बोलना चाहिए था ना, उसके खातर मैं बोल्या कोनी। मेरी सबसे बड़ी गलती या थी। देख्या सांपां ने, तन्ने मेरा छोरा भी काबू में कर लिया। के बात होगी? अरे भागवान, तू आड़े दो चलेड़ के दो घड़ी आँख लागी थी, सो क्यों ना जाण देती? के हो गया इतने? के हुआ था बाबू? मैं बता दूं के हो रहा है। ले अर इसकी छाती पे चढ़ी रह, राशन पानी ले गए। शर्म तो आओ कोनी थोड़ी बहुत। विक्की, ये सारे बदल जाओ, मन्ने कोई दिक्कत कोनी, पर तू बदल्या ने, जब मेरे दिक्कत सै। अरे तो माँ, बदलना के हो था भाई? इसने गलती के कर दी, मन्ने बता दे। गलती के कर दी? पहले तो अपने बाप ने खागी, इब भी हमने मारण की सोच। या कौन है खाण आली? और के, तो या ए सै, या ना पैदा होंदी तो क्यां ने मरे इसका बाप? अच्छा, या ना पैदा होंदी तो क्यां ने मरे रे? नहीं, नहीं बोल्या करते, ना तू अंतर्यामी और ना या बहू अंतर्यामी। जो कुछ होना है ना, वो होकर रहा है। विधि का विधान और विधि के लेख, ये सारी चीज एक ओड़ ने है, माणस एक ओड़ ने है। समझ गई? इतनी मत बोले या तेरी जीभ कट के तले पड़ जाएगी। बिराणी जाए ने इतनी नहीं कहा करते, इसकी मत ना बद्दुआ लेना, तेरा नाश हो जाएगा। मैं नू कहूँ सूं, इस ज्ञान ने अपने धोरै रखो। यो छोरा तेरा जिसके ऊपर दम भरे है तू, मेरा इकलौता, इकलौता, इकलौता करे था, यो मर गया होता, किसने बचाया है यो? सिर्फ इसकी सेवा ने, इसके तप ने, इसके त्याग ने। इसने बचाया है, डॉक्टर ने बचाया सै, दवाइयां तै। क्यों बचाया डॉक्टर ने? जै या मेरा ध्यान नहीं रखती, उड़ै नहीं लेके बेड पे बैठती, नहीं पट्टी लगाती, ना सेवा करती, डॉक्टर के कर लेता? डॉक्टर सिर्फ एक रास्ता है, दवाई दे सके है, भीतर की बीमारी मार सके है, बाहर की सेवा तो लुगाई और माँ ए करे है। हाँ, तो मैं थी ना सेवा करने। तो मैं नू कोनी कहता, तन्ने कोनी करे। बकवास करने लग रही है, ये सुनती है नहीं। मेरी बात सुन ले विक्की, मैं इसने घर में राखूं कोनी, इसने मैं इस घर तै काढ के छोड़ूंगी। तू चाल उठ। माँ, मेरी बात सुन ले, मन्ने मजबूर ना करा ठाण पर, ठीक सै? देख्या, मान गई बेटा तन्ने तो मैं, तू मेरी कोख तै पैदा कोनी हो रहा। बैठ जा, घणी मत बोल। अर बात सुन, तू नू बता, मैं तेरे ते एक बात पूछूंगा, एक और आखिरी और पहली, तन्ने वो पसंद सै कि नहीं? नहीं। इसकी गेल्या रहना सै कि नहीं? एक मिनट नहीं बोल रहा हूँ। ठीक सै, तेरी बात मैंने मान ली। बाबू। तू आड़े एक नहीं रहने। मेरी बात सुनो तुम। बेटा, मेरे मन की बात सै, कह लेण दे। मेरे भी मन में वाए जो तुम कहण लाग रहे हो। पहले तू बता दे। इस घर में आपां कोनी रहवां। यही बात मैं कहना चाहता था। हम तीनों जने न्यारे चालां हां। न्यारा कोई ढूंढ देख ले। अकेली रह, एक बार इस कमरा में बड़िए, एक बार ऊपर जाइए, एक बार इसमें गुरड़िए, गुरड़ती हांडती जाइए, ठीक सै? अरे हम तो जावां हां, सबसे बड़ी गलती तो मन्ने कर राखी, जो मैं तेरी बात मानण लाग रहा था। अरे इसने के गलती कर दी, नू बता मन्ने। ठीक है, बाबू ने वादा कर दिया इसका बाबू तै, या ब्याही आगी, तन्ने मेरे दिमाग में भी इसे विचार घाल दिए। मेरे तो आज समझ में आई है कि लुगाई घर की लक्ष्मी होवे है, और या तो बहुत लायक है जो थारा घर बसा दिया इसने। जै कोई पढ़ी लिखी ढंग की आ जाती ना, चूतड़ा पे लात मारती थारा बेरा पाट जाता। जड़ में हो जाया करे। तू के ल्याई थी? कितने ठाडे मोटे खानदान से तू? हैं? सब किमे तन्ने आड़े मेरे घर का तो बच्चा होगा। बाबू, चलो, टाइम खराब ना करो, किराया पर ले। हाँ, चल भाई, के जरूरत सै? क्यों, के हो गया? मन्ने छोड़ के मत जाओ। मेरे खातर और के सै? मेरा छोरा, आप, इससे ज्यादा मैं कुछ ना समझती। अरे या कुछ कोन्या, इब भी कुछ कोन्या। म्हारे तै ज्यादा या है माँ, अगर समझेगी ना तो बढ़िया है, नहीं समझेगी ना तो हम तो ये चाले। कि छोरे के दिमाग में बात आ गई ना, मैं न्यू सोचूं हूँ तेरे कोड बाबू के दिमाग में बात। मेरी गलती है सारी बेटा, कह्या करैं, बिराणी सीख तो पत्थर नै ही पाड़ देवे। अर मैं तो लुगाइयां की बातां में आके ना इसके ऊपर जुल्म भी करण लाग गई। अर न्यू कह्या करैं, उस माणस तै तो भगवान भी बहुत बड़ा आशीर्वाद दिया करे, जो बिना माँ बाप की बेटी ना बनाए। बेरा सब किमे है बाबू, पर करूंगी नहीं। एक बार न्यू बता, तू किसने भगा रही थी? अड़ोस पड़ोस में कौन सै इसी वालों का, ये नाम बता दे। कौन सै? वाए पाओगी बाबू, बेरा कोन्या तन्ने उसका? वा अनीता। और? अरे वा अनीता, देश बना की लपना, लपन दूती, पट्टो पटमेली, एक घर उसने ऐसा छोड़ा कोना जिसमें बाबू, बेटा, दुरानी, जिठानी, माँ, बेटी, भाई, भाई, अरे कित कित फूट ना गिरवाई उसने। उस जितनी चंभोचाली तो लुगाई मन्ने धरती के तख्ते पे कोनी देखी। अर तन्ने उसकी गेल्या बैठ, उसकी गेल्या ढूंगे का ढूंगा लाग के अपना घर बर्बाद कर लिया होता। ए बेशरम किते की, समझ जा, यो ढर्रे पे आ गया है तेरा घर उल्टा। बाबू। इसने संभाल के रख। हाँ शालू, उसे की सिखाई में आके मन्ने मेरे घर का नाश कर दिया। खबरदार सै, आगे पाछे किसी गेल्या बात करी है ते। अरे बेटी, डरे ना, मैं आज के बाद तेरे कदे कोनी माँ। ना माँ, हाथ ना जोड़। माफ कर दे तू। ये हाथ जोड़न ते ही कोनी माँ, माफी मांगण ते ही नहीं, ये आशीर्वाद देण ते ही है। देख। हाय, किस माटी की बन रही सै तू? ये मन्ने तेरे मार मार के ने लील गेर दिए, तन्ने उफ तक नहीं करी। और तो छोड़, बीमार पड़या विक्की, इसने भी तेरी कदर कोनी करी थी, फिर भी तन्ने इसकी खूब सेवा करी। मेरा फर्ज था माँ। तू तो वो अनमोल हीरा सै जिसके मैं ठोकर मारण लाग रही थी। कोई आ जाती नी इस तरह जो मन्ने बिरान कर देती। रो ना माँ, इब ले ले गोदी में, कोई बात कोनी। बस, इतने अनमोल हीरे ने ले और रसोई में जाके किमे बना लो बढ़िया सा। जाओ, देखो खुशी का दिन सै, सारे इकट्ठे हो गए। अरे मेरी बात सुन। माँ। जो तेरा जी करे ना। माँ, हो गया नाटक खत्म, उन्हें समझा दे खाना। समझाई भी नहीं, देखिए कितने लाग बेचारे, मन्ने ते मक्का हुआ। राम राम जी हमारी टीम की तरफ से। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, जल्दी आ जाओ मैडम जी। और जैसा कि आप सबने वीडियो देख ही ली है, देखने के बाद वीडियो में क्या दर्शाया गया वो बताने की जरूरत है नहीं, आप समझ भी गए होंगे किस तरह एक गरीब की बेटी को इस घर में लाया गया और उसके साथ क्या क्या व्यवहार किया गया। तो आप लोगों से सभी से हाथ जोड़ के यही रिक्वेस्ट है, अपने घर को संभालें, घर में जितने भी अपने आदमी हैं, लेडीज हैं, उनको सद्बुद्धि दो, किसी के साथ भी गलत व्यवहार ना करो। वीडियो आपने देख ली, कुछ समझावां कोनी, लाइक कर दियो, कमेंट कर दियो, शेयर कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।